हमर ग्राम अहिबरन नवागांव वालों, त सरकार के आदेशानुसार काली हमर ग्राम पंचायत में ढोल डॉक्टर अवइया हे। त 0 से लेके मात्र 5 साल के लइका मन ला आँखी इलाज बर अर्जुंदा खराबी हॉस्पिटल डहर लेगत जाहू। अउ 70 से 80 साल के डोकरा मन ला जीवन का दो बूंद कोलिहा ड्राप पिलाना हे हो। त कइसे? अउ मैं हक मन ला जानत हौं, अउ शक्ति दिवस मनाओ, मनाहत नहीं मन मा हो। नरियर सुमारी कस के जमाओ। त सुनो, कोई ला भी डब्बा लोटा धर के बाहर में गंदगी नहीं फैलाना हे। अउ गंदगी मतलब चिच्ची। अउ मान लो के बात कोई ला जाना हे, त ये गांव के कोटवार यानी मोला 3.5 गोड़ के मुर्गा खवाना हे, तब तो जाना हे, नहीं ते फेर सकता सकता मरना हे। ओकर बाद तुमन जहू तेल तुम जानो दादा, मैं का कर डारो। तुंहर गांव तुमन बनात बिगाड़ो रे बाबा, हमन ला तो हमर तो जो भी तनख्वाह हे ते मिलहीच। हैं? अउ तुमन कहूँ अइसने गंदगी करेव, तहन मच्छर मन आही बिना पैसा सूजी लगाए बर। त तुमन जानो रे दादा, हमला का हे, हम तो अगरबत्ती सुलगाते हैं बस। नहीं देखी, एक कते कोलकी मन खोजे हंव, अउ ये हमर मेरन बइठ के बीड़ी पियत बइठे हे। ए कोटवार कका, ए कोटवार कका, ले देखे, ए बीड़ी पिए में अतना मगन हे, ये अतेक चिल्लात हंव, तेला नहीं सुनत हे। ए कोटवार कका। तोला टूरी टूरा नहीं दिखत, मैं देबे का हाथ रेंगत हस गा? अरे दासरा री, मैं खाले डाहर ला देखे वो जींस पैंट, ये ऊपर डाहर ला देखे हो टी शर्ट। माँ कसम, वो में कोनो दबंग के सलमान खान। त ये जींस अउ टी शर्ट ला देख के ते मोला टुरा कहिथस गा? त यहा काय हो? त एला नहीं जानस गा? ये जानते हो त पूछते हो रे चुचरी। ये तो आजकल के फैशन हरे गा। ये आजकल के फैशन हे नोनी। त मोला ये बता रे रेमटी। का ये? ये सबो टूरा मन के तुमन पहिन डारहू, त का हमन टूरा मन चड्डी भर में आबो जी? तोला रंग रंग के गोठियाए ला आथे गा? आनी बानी गोठियात हस। अउ मोला ये बता रे, ते काकर घर के टूरी अस? अउ यहाँ 1 बजे रात कन ते यहाँ का करत हस? ते मोला नहीं जानस गा? तो जानता पूछते हो। मैं तो सरपंच के बेटी चंदा हरंव। वाह तेरी! ते सरपंच के टूरी चंदा अस? हाँ। वाह, ते बेखत देखे रहंव नोनी। वो बेखत ते यादात्री बार तोर हाथ होइए थे। छोटेपन में देखे रहे गा। का बेटी मारा एक हाथ के कलम बोहर आया इससे। तोला गजब गोठियाए ला आथे। मैं तो संग गोठियाए बर नहीं आए हंव काका। त काबर आए हस? मोर बाबूजी तोला घर डाहन बुलाथे, जरूरी काम हे। मोला सरपंच भैया बुलाए हे? हाँ। ऐसे बात हे? त चल, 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 चल बेटी। हाँ बेटी। वो कोटवार कका आगे बाबूजी। आगे बेटी? हाँ। कहाँ हे? अंदर में बुलाना बेटी। मोर पीछू पीछू आत हे काका। ओए। ते बाहिरी पार कइसे करथस गा? अभी मैं हाँ पूजा पाठ करे हंव, गोड़ हाथ धो के रुके हंव बेटा, एकरा। त घर में जाबे तब तो धोबे। अउ चल तोला बाबूजी घर डाहन बुलाथे। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। ले चल। वाह, सरपंच भैया, हाँ, पाँव परत, पाँव परत। इसमें पाँव परबे रे। हाँ, ऐसा नहीं परे। कोटवार होना तोरे जैसे मतलब। माँ कसम कस रे भांचा, मैं पाँव पर नहीं परे हंव। बता परे नहीं, मैं तो अधिक पान पर दे जी, नहीं तो आजकल जमाना बिगड़ गे भगवान कसम। मार ऐसा धुरिया ला मार। बहुत सही बात हे कोटवार। हाँ? आजकल सब लइका मन ला जानथस नहीं। हाँ? आज छलो करत हे। पैंट ला पहिने साले बोचकत ले, निहार नहीं सके ताने इसी अमरथे। अब बाल ला कटा हे गोभी कटिंग। गोभी कटिंग। हे नहीं? कतेकर तो एक्साइटेड चंदवा साले। पुराना पद्धति पूरा खतम होगे। पूरा खतम। त बढ़िया बढ़िया आज शक्ति दिवस मना हस कोटवार। वाह, चकदन अदन चकदन। ऐसे ना। हाँ। एक काम कर ना भैया। काय? शक्ति दिवस तो मनाए हन। हाँ। त कम से कम आज गांव के सियान मन ला बुला के ले आ। अच्छा। वो पंच पटेल मन ला। मैं ओमन ला भी जियत धर के आनत हंव। जल्दी जा बुला के ले आ। बस ते 5 मिनट वेट कर, मैं आधा घंटा में आत हंव। ए पंच बाबा, ए पटेल कका। जय। कहाँ पंच बबा भाई? कहाँ हे रे मारे? ये रात दिन कोटवार ह भोंगर भोंगर चिल्लात रथे। ए कका, ए कका। हाँ। जय राम कोटवार, जय राम। जय राम, जय राम। हाँ, जय राम। यार, रात दिन बोरोरे बोरोर नरिया तोर तो यार। आधा तुंहरे मन के सेती हलाकान हो गे हों। कैसे? सुत के नहीं उठे रहव। अरे बाबू कोतवाल, ओ कोंटा म जाग पारबे, ए कोंटा म जाग पारबे, ओ कोंटा म जाग पारबे बाबू, ए कोंटा म जाग पारबे। मोर दुख ला काला बतावंव दाई ददा हो। आज परत परत मोला एक महीना हो गे। आज ले एक झन डोकरी सेवइया घलो के नहीं मिले। का रंग रंग के गोठियात रथस यार? का हे? अरे का बात हे, तेला साफ साफ बोल ना। बात अइसे पटेल कका। हाँ। मोला सरपंच भैया किहिस, देख रे बाबू कोतवाल, आज शक्ति दिवस मनात हन त सबो सियान मन तिहार बार मने त घर में हवे। हाँ। हैं, त जा नाचा चौड़ी कर मीटिंग हे त तुम्हाला बला के लाबे कि तब आहूं गा। ये तो ऐसे बात ला बोलना चाहिए ना जी। हाँ, हाँ, चल ता। चलो, चलो। ए सरपंच भैया, ए भैया, ये मन आगे दे। नमस्कार पटेल साहब, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। अउ सब बढ़िया पटेल? हाँ, सब बढ़िया जी सरपंच। आप मन ला बलाए के एक ठो कारण हे। का बात हे भाई? आज शक्ति दिवस मनाए हन गांव में। हाँ, मनाए हन रे भाई। तो बाहर से सगा सोदर बुलाए हन। हाँ। तो सगा ला अपन ला 24 घंटा ले ज्यादा नहीं रखना हे। हाँ। साथ में कोटवार कर मुसाफिर लिखाना भी जरूरी हे। ये तो अच्छा बात हे जी सरपंच। अबे जो नियम के पालन नहीं करही ना, हाँ। ओकर लिए 10,000 जुर्माना रखबो भाई। ये तो बढ़िया बात हे जी, कैसे जी पंच महोदय? एकदम सही बात हे। तो ये बात से आप मन सहमत हो नहीं? सहमत हे रे भाई। एक काम करो भाई, कोटवार ला बताओ, जाके मुनियादी कर दिही गांव में। कैसे जी कोटवार? बिल्कुल भाई, चार समाज के बात ला मैं काबर नहीं मानहूं जी। है नहीं? काबर गांव में महूं ला रहना हे। गांव ला चलना हे अउ चलाना हे भाई। हाँ, बिल्कुल। अब हम ही मन तो सियान हन जी, बनाबो त हम, बिगाड़बो त हम। हम। हाँ। त ते ह ओना कोना में ते मुनियादी कर दे जाके। ओना कोना अली गली में जाहूं जी, जे नहीं सुने तेला चिल्ला चिल्ला के बताहूं मैं। हाँ, ऐसे काम करना हे। हाँ। तो ठीक हे सरपंच। हाँ, ठीक हे भाई। चलता रे भाई। हाँ, चलो ठीक हे। ठीक हे कोतवाल। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। बने से पारबे अउ। हाँ, हाँ, हाँ। अब कैसे करहूं, पारहूं रे भाई, आई? कोतवाली करे बर तो लग गे हों गा। अउ मान लो नहीं पारहूं ते मन दूधू ते कहाँ हे, दूधू काठा देख तहूं नहीं मिली। चल चाहथों। त सुनो, सुनो, लइका, बुढ़वा, सियान, जवान, जम्मो झन मन सुनो, जिकर जिकर घर सगा हे, नइ आहे ते मन ला नहीं कहत, मार गिजिर गिजिर हाँसत हे। मान लो जिकर जिकर घर सगा हे, ओ मन ला ज्यादा से ज्यादा 2 दिन रखना हे, 2 दिन। अउ कहूँ 2 दिन से ज्यादा रख ले, ते गांव के कोटवार, I am Shrimati कोटवार। मेरे पास आके मुसाफिरी लिखवाना है। अउ कहूँ मुसाफिरी नहीं लिखवाए, तेला 10,000 दंड अउ ये गांव ले बहिष्कृत कर दिए जाही।